हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे, नहीं आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देव होता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा, देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। मैया की जय। तो सुंदर विश्वामित्र महाराज तपस्वी पुरुष बन गे, काबर? राजपाट ला छोड़ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, अउ बसय विपिन शुभ आश्रम जानी। देखव, राजा रिहिस अयोध्यापुरी, अउ सब राजपाट ला छोड़ के वो साधु बन गे। काबर? इही म तरना हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तक तपस्या करत हे। हाँ, त दियार चघ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्वी पुरुष मन नहीं अइसे तपस्या करे पहिली, त मांस के गलत ले, हाड़ा के लगत ले। मनु अउ शतरूपा तपस्या करिन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब इतिहास में नाम अमर हो। हाँ, हमन एक दिन उपास रबो त व्यवस्था करवा डार। केरा लानबे गा, काली हम उपास रबो कथे। त उपास रबो त तोरा केरा से का मतलब हे? दूध ला चाय वाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हे, दुख ही काला उपास। उप मतलब समी, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। लांघन ला उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समी, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। सबे झन भोजन पा के आए हे नी, हम मन पाए हन, आपो मन पाए हो, अउ सब कथा में आगे हो नी, त भगवान के समीप में हो। कथा श्रवण करत हो, त हिरदय में भगवान के वास, एकरे नाम उपास। लांघन। दुर्गा मैया की जय। तो भगवान के आराधना करे लगे विश्वामित्र महाराज, दियार चघ गे ददा। हाँ, वाल्मीकि बन गे हे शरीर में, साधु कोई प्रतीक नहीं हे, भिंभोरा बरोबर बन गे, अउ तपस्या तेज कहाँ पहुंच गे? वह देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी धर्म काम करबो ना, त देवता मन तरसथे अइसने। हाँ, तन ला पाए बर। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले ते उत्तम तन हे। भले मरथन ते मरथन, लेकिन सबो चीज ला खा डारथन। हैं, रसगुल्ला खाए हस, पूड़ी खाए हस, बरा खाए हस, दार जादा होगे त रायता ल पी दे, तो जादा गर्मी हे। कम व्यवस्था हे गा? अब देवता मन बर कहाँ कुहाँ कते रायता बनही ददा? हे नहीं? हव। उहाँ कहाँ कइसने भजन कीर्तन, न नंदिया पास, न नरवा पास, न जंगल झाड़ी पास, न मंदिर देवाला पास, अपने मन हे ठंग ठंग ले। अउ काकरो कोनो पूजा नहीं करे, सबो देवता हे, काकर कोन पूजा करे? नानमुन बात हे। कइसे? अब इहाँ 12 महीना उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 12 महीना हमर हिंदू धर्म में कम उपास हे गा माता मन के। अभी शिव भक्ति बढ़ गे। हाँ, इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जा। वो हमर दरबार साफ करे हो। अरे देखो न भैया, तुमन कथा बोलइया हो जी, ये मन तो आगी बारत हे। ता शंकर जी पानी कांजी वाला हो, ये मन तो आगी बारत हे मोर करा। हे नहीं? कम उपास, इधर आ, उधर। ओती झन जा, एकर तुम्हर भाग संहराए के लइक। पाछू माँ का आगू जगह मिल गे तुमन। हाँ, ई कोंटा म बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पारा ना वो रोड डहर जाथो, अउ चटाई बिछे तेमे नहीं बइठो एमे। हाँ, त तुम्हर मन के नहीं हे ठेका। अब पाछू आई तो वो डहर जटात रही रोड डहर। हाँ, ले, अउ वही तेला बइठा दो, ले उधर अउ चल दे वहाँ, बिजली खंभा करा। प्रेम से बोल दुर्गा। अब आगू बढ़िया जगह मिलत हे, त वही ते बन बइठी कथे, अब भागे नहीं हे, त कइसे करबे? सनमुख होई जीव मोहि जबही, अउ जन्म कोटि अघनासही तबही। भगवान के जतका सन्मुख हो जाबे, तब कथा म आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर विश्वामित्र तपस्या में लीन होगे अउ तपस्या तेज पहुंचे लगे कहाँ? वह देवलोक। इंद्र देवता बइठे हे, अग्नि देव, वरुण देव, पवन देव, सब देवता मन बइठे रहय गा। अउ नृत्य चलत हे उहाँ, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। काम देवता जोकड़, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। अब इमे बढ़ा दे ना, चढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही छव मोंजरा पाबे, हम मन नाचबोन कही ता। नृत्य चलत हे, वो गप गप ले मुंह ल ढांक डारी, वो शुरू करी, तिही छव मोंजरा पाबे, हमू नाचबो कही ता गा। घूंघट के पट खोल रे तो। ये देवता मन हा नाचा देखे में समय बिता दी। अउ तरी विश्वामित्र महाराज मृत्यु लोक में तपस्या करत तेकर तेज पहुंचे लग गे गा। अब तेज पहुंचिस नहीं, तब तो देवलोक हाले लग गे ददा, डगमगावत। ये दे डोलाथे जी ये आसन। इंद्रदेव कहे लगे, पवन देव, अरे काबर डोलाथे आसन? तब तो पवन देव कथे, महाराज, हमन इहां नाचा देखत हन, मृत्यु लोक के एक झन राजा ह तपस्या में लीन होगे। कोन राजा हे? अयोध्या के विश्वामित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राजपाट ला छोड़ दिस अउ तपस्या में लीन होगे। अतका पन ओकर तपस्या तेज बढ़ गे, त देवलोक हालत हे महाराज। तब तो इंद्रदेव कहे लगे, अरे, ये अयोध्या के राजा रहिस, तेला तपस्या करे का जरूरत हे? सुंदर सुख गोद दिस, राजकाज करतिस, ते जंगल में जाके तपस्या करत हे, अउ तपस्या करत हे, देवलोक हालत हे नी, मतलब समझ जाओ, ओकर मन में कुछ मनसा हे। तब तो, हे नी, मेनका ल कहे लगे, मेनका अप्सरा हे। ए मेनका, कथे, महाराज, काय आज्ञा हे? जा वो साधु तपस्या ल टोर देबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन कीर्तन करथे तेमे अब्बड़ बाधा होथे, वह देवता मन बाधा परथे तो अलवा जलवा का बातें छोड़ देथे। कइसे? अब वो घासी या मासी, ये तो पक्का दुश्मने किया जा रहा। जाओ तेरे बड़ भारी मुढ़ीपार में कथा होथे, सबले पहिली जमहासी आथे। अइसे, तहान उहाँ लोग हांसी गप हे नी, अउ गरी फेंके चल तो कही तो खटिया घेकना वाला आथे कही। वो टूंग ले उठही अउ रेंगते जाही। वो कथा वथा नहीं सुने। हव, आय हस ना त केवल मन ला कथा में राख, अंते तंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंते तंते ते देखे तो ध्यान भटकी, त उंघासी अउ जमहासी, हव, पकड़ देथे ददा। एक झन मोरे सन कथा वाला रहिस गा, अउ कथा वाला शुरू करिस ते तुमन आप मन बइठे हो तइसने, एक धार ददा मन, एक धार दई मन, चमचम ले आदमी ल देखिस, खुश होगे कथा वाला। अभी मजा आएगा ना भिड़ू। आँखी ल मूंद दिस बिचारा अउ रोवत, हरिचंद राजा तारामती रानी, अइसे कहिके। अब आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। डोकरी बइठे रहा एक झन। वो डोकरी माता ल देख के कहे लगे कीर्तन वाला, "दाई, ते बड़ा भक्तिन आ, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रहिन, अब आँखी ल उघार के देखथों, ते एके झन बइठे हा, बड़ा भक्तिन आ।" वो डोकरी माता कथे गा, कथा वाला, बने कहिस होही कीर्तन वाला, "काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नहीं बइठे।" त सबो झन गिन ते तहू नी चल देते दई, कार बइठे? मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे, त कार बइठे? ते बइठे ते चद्दर ह मोरे। घर के जाते न कहीं बइठे। कइसे? त इहाँ बइठत हव ना, त दूसरा कारण से मत बइठो। बइठत हव त केवल भगवाने बर बइठो, तब पुण्य मिलही। कइसे? परोसी आगे, तहूँ आगे हो दई कहिके, लाद दे, लदा दे, 100 कोस अमरा दे, कहे वाला बात नहीं। वो आगे त अपन सेती आए, ते आए त अपन सेती आए। इहाँ पोगरी धान हे, वो कतको जायदाद बनाहूँ, बैंक बैलेंस बनाबे, खेती खार बनाबे, महल अटारी बनाबे, सबके बांटा हो जाही। अब एका जे आहे ते पाही, तुमन आए हो, तुमन पाहू। अउ तुंहर घर के ददा मन सुते हे नी, त ओकर ददा के ठेका नी ले हे भगवान। तो सुते सुते ओला आशीर्वाद दे दिही। आए हे ते पाबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तगा, ये दुर्गा लक्ष्मी, कइसे? चंडी काली, सब ओकरे रूप माता मन। हाथ ऊपर जोरदार। वो माता ला तो नहीं देखे, लेकिन तुंहर असन माता मन ला सब देखत हन का? अउ ओकरे गोद में राम असन, कृष्ण असन पुत्र पैदा ले। अब उही तो माता हे का? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। अउ जे हाथ ला नी टांगही, तेला फक ले देव। जा सुतबे, तोर बर जगह नहीं पूरत हे, ते कहे। हाथों ते को महाराज, एक काम कर ते जा मृत्यु लोक अउ तपस्या करे तो साधु तपस्या ल टोर देबे। हाँ, इही काम हे तोर। कथे, "हव प्रभु।" राजा हे ना, अउ राजा के बात ला नहीं मानबे त प्रजा कहाँ जीवत रहिबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेनका अप्सरा देवलोक ले उतरे लग गे। हाँ, लक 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 रूप बरत हे ओकर, वो तो अप्सरा हे, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। हाँ, वो तो देवी बरोबर ददा। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो अप्सरा अति सुंदरी दिखत हे, लक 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 रूप बरत देवलोक ले उतरे लग गे ददा। कहाँ? वो जंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन कलोर करत हे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, वो तो जंगल में जाबे, तो अति आनंद देगा। हे नी? हाँ, श्याम। एक ठन वहाँ बादर में चटक के कइसे रथे चिरई। अई कन्हैया हे वो, सिंह। अई कन्हैया हे वो, सिंह। ता सब चिरई मन कलोर करत हे, सब जीव जंतु मन आज जंगल में भ्रमण करत हे, डारा खात हे, कोनो पानी पियत हे, हे नी? चिरई मन कलोर करत रहा, ओला देख के मेनका के माता के मन में अति आनंद हो गे। हमर देवलोक में कहाँ दही ठठरांगा, अब यहाँ जंगल झाड़ी देख ले, पहाड़ पड़वा देख ले, नदी नरवा देख ले, कइसे रंग रंग के जीव जंतु हे सुंदर, अउ जंगल अब्बड़ सुहात। प्रेम से बोल। चलत हे, अब हवा चलत रहा, तिही मेर उतर गे गा जंगल में। साधु ल खोजे लग लगे जंगल में, कते कर तपस्या म बइठे हे दाई। त उही डहर ले जाय तभो चिन्हय नहीं। काबर? वो तो दियार चघ गे। कइसे? अब बइठे हे मइनसे, ओमे दियार चघ गे, ते जानबे मइनसे कहिके। कइसे? उही डहर ले नहाके तब ले मेनका नहीं दिखे। काबर? भाई, साधु ल पहचानना, ओकरे लइक बनबे तभे ओला जान सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जागी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना जइसे रथे, उसने समझथे दूसरा लोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये डांसर हे, नचकारी, देव लोक में नाचत रहिथे, मृत्यु लोक भेज दे ओला। तब इहाँ अपने अपन जगह ल देखे, अपन अपन जेला सुहाय तेला। वो साधुपना ल का जानही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? प्रकृति ल देख के मोहा गे हे। हाँ, शीतल मन सुगंध हवा चलत हे, बिहनिया के बेरा चिरई मन कलोर करत हे, जंगल में घूमे लग गे, वो साधु ल देखत देखत आई, कते कर हे दई वो साधु। तब बिहनिया के बेरा आएगा। ये पहावत ही इंद्र देवता कहे लगे, मेनका, अरे साधु ल पाए वो? कहाँ पाबे महाराज, हम जंगल ल खोद डारेन दई, बड़े बड़े भिंभोरा, बड़े बड़े चट्टान, बड़े बड़े पेड़ पौधा, सब दिखे, लेकिन वो साधु नहीं दिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पवन देव कहे लगे, महाराज, वो साधु बइठे अउ तपस्या के तेज ह देवलोक तक आत हे, त उसने थोरे दिखही। कइसे? हो सकथे वो वाल्मीकि बन गे होही, दियार चघ गे होही शरीर में, एकर सेती मेनका नहीं देखे सकत। तब कइसे करबो पवन देव? कथे, एक काम कर, वरुण देवता ल भेज, उहाँ पानी गिरही, अउ पानी गिरही तहन दियार चघे होही ते घुर जाही। अलवा जलवा पानी में नहीं घुरे भई, बने पानी गिराना पड़े। तब वरुण देव कहे लगे, वरुण देव, कथे, काय महाराज? जा वो जंगल में पानी गिरा देबे, जे जंगल में मेनका गे। अब पानी गिरे त अइसे पानी आय, हाँ, मुसर के धार पानी गिरना चाहिए। दियार घुर जाही तब साधु देखही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो बादर गरजे लग गे दादा। चिड़ी। हाँ, बादर गरजत हे, पानी बरसे लग गे। सावन आयो रे, बरखा ला। वहाँ डोकरा जमाना के गाना हे, अब टीवी में भी नहीं दे। कइसे? पहले अब्बड़ पानी गिरे, तग रज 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 रज, अब के पानी ठिकाना नहीं पर, अभी पानी, पानी सीटी रे सीटी गिरत हे जी। वो सावन भर ल नहका दिही। अब पहली पानी, तग सावन बादर गिरे, पानी बरसे लग गे, बिजली मारत हे, बादर गरजत हे दादा। अब जब पानी गिरी धर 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 धर, हाँ, दियार चघे रहत धोवा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजा ए विश्वामित्र, जे साधु बने, हाँ, अतका तेज हे, जइसे दियार घुरिस नी, साधु ल देख के मोहा गे, कोन ह? मेनका। हई, ये देवता मन सुंदर नहीं, त इसने साधु सुंदर हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेनका देख दूसरा ल मोहित करने वाली हे, ते ह मोहा गे सटर चटर, लिप लाप नहीं होत। ये भगवान जोरदार बना हे, ये दे, लब ले मुंदाथे बट ले उघर जाथे, ये दे, ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो, ईच अइसे मुंदाही त नींद पर, तोने को जाने से बटेर के सुतथो, मुड़ी पार, वो 10 साल ले नींद नहीं परे, भोला मत रह, ये मुंदाही तभे सुतबे रे दादा, कइसे? मछली ल देखे हा? मछली के आँखी नहीं मुंदा, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ला लड़ेर देथे नहीं अइसे। मछरी गा तोपाथे का? नी तोपाय। ओला भूंज देबे तभो नी तोपाय। वो देखत रथे, रहा रे, मोला भूंजत हस, अगले जनम में तोला भूंजहूं कहि। कुरदुम हो जाथो। से लड़े रथे। है नी, देखत हंव तोला, मोला आगी म झोल दे अजरहा, है नी, ते मरबे तहां तहूं ल झोलहूं कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम जइसे करबो तइसे फल ला भोगे लागही का, है नी? रात दिन कथा सुनाथन, रात दिन भागवत कथा सुनाथन, कई प्रकार के वेद पुराण के बात सुनाथन, लेकिन समझ आथे? नी समझथन दादा। अउ नी समझबो तब तक कथा कहानी के पावर कहां मिलही हम? सात्विकतापना कहाँ हे? खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस बरस करथे वो। बोकरा हा धुन लाइफबॉय धर के तरिया जाथे। हैं? न बरस नी करे, न नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दी। अउ नी पतियाबे तुमन तरिया ल थूकेच बर जाबे, मत नहाबे, ते पेट्रिकल कर ले। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। तग उला सियान मन हाना बनाय, हा तोर दोखहा थूके ल चांटत हस कस। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। ते चांटत हस, गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू बरहा, अब तो गांव गांव बहुत पन हो गे, नहीं तो हर गांव में एक ठन सूरा पाते ते। हाँ, वो छेव छेव म घूमत रहतिस बिचारा। खाना हे तेला नहीं खान, अउ नहीं खाना हे तेला खात हन। यही तो सब दुख के कारण हे। एकरे सेती भगवान के प्राप्ति नहीं होय, न हृदय में कोई प्रकार के भक्ति नहीं जागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मने खराब हे तब कहाँ के वो तग तोरा माँ, हाँ, कोई काम ला करबे ना, त ओकर ले बड़े, हाँ, दर्पण नहीं पास ददा, मन ह दर्पण। रहा तो हम का पाप करत हन, के पुण्य करत हन, अतका ल जे अपन मन में झलक डारिस, झलका डारिस, देख डारिस ओ दर्पण ल नहीं, त समझ जो आदमी सुधर जाय। हाँ, इति कतको दर्पण देखना, इसे फेयर लवली वाला। ओमे नहीं सुधरत ददा, मन के दर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु देखिस त तो मोहा गे गा, मेनका। अब मोहाय तब तो कही, "आई, देवता मन सुंदर नहीं, तइसने ये सुंदर हे दाई।" ये दे, तो तपस्या ल बिगाड़े ला रिहिसे, अपने बिगड़ गे दुखही। साधु तपस्या ल बिगाड़े ला हे का? अब अपने बिगड़ गे, देखव, भगवान के काम में आड़े आथे नहीं, ओकर जीवन बिगड़ जाथे, समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म काम में आड़े आबे त बांचबे, लेनी देनी भांजरी परे तेकर मुंह में टंगिया। कोनो धर्म में जात हे, मैं कथा सुने ल जात हो, त ओकर आड़े मत आ, वो सुनही एको घंटा आ जाही बिचारी, सबर दिन भर थोरे जात हो। कइसे? त कई झन गुस्सिया जाथे, "चल, कहाँ जाए?" या, वो समझ जा, वो ज्यादा दिन के नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म काम में कभी आड़े चाहे नहीं हो। हाँ, भगवान के दर्शन करे ल जात भी नहीं। ब्रह्म ऋषि मन, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार, अउ जय अउ विजय मन रोक दिनो। अभी भगवान आराम करत हे, तुमन मत जाव कहो। अरे भइया, हमन भगवान के भगत हन जी, हमन ला कोनो नहीं रोके, हम जतको जुवान होय दर्शन करथन। ब्रह्म ऋषि, तुमन मत जाव कहो न गा। तीन घांव रोकिन, घुसिया गे साधु मन, अरे भगवान के दर्शन करे बर हमन ला रोकत हस, जा तीन जनम ले राक्षस हो जा, जा। नानमुन बात हे, तो ओकरे सेती तो कथा वेद पुराण में कथा हे, काबर हे सुधरे बर। कोई धर्म काम में जात हे, ओला रोकना नहीं। हाँ, उपास रहत हो, कही त मत, उपास रहबे कही झन, ओकर पाप ल तोला भोगे लाग। ये जोड़ी जांवर बना हे ना, त भगवान, हाँ, बिरले आदमी बने जोड़ी दे हे, नहीं त अनफिटे चे। अब बने जोड़ी तोर पति या पत्नी हे नी, त भगवान के धन्यवाद कर। कइसे? माता मन अपन उपास धास रथे, काकरो घर पति मन उपास रथे। हव, काकरो घर पति बने उपास धास वाला हे, त पत्नी खबड़ी। अब वो कथे, "ते मरत रह, हमन धान चाले जाबो ते।" या काकरो घर पत्नी मन बने उपास धास वाली हे, त पति अजरहा। जे दिन उपास रही, ते दिन पी कही अजरहा। आज करवा चौथ हो, जल्दी आबे तोर आरती उतारहूं कही। कइसे? अउ छन्नी मन्नी धर के छत ऊपर चघे हे, वो दोखहा वहां भट्ठी में परे। त उसने जोड़ी कबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी, बिरले आदमी घर बने पति पत्नी बने हे नी, धार्मिक हे, भगवान के दया हे, समझ। अब एक झन उपास हे, त ओकरे बर नी होय, पूरा परिवार बर। हाँ, अरे उपास नी रह सकत, कम से कम धर्म ल घलोक नष्ट मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उपास नी रह सकत, मत रह, कमैया धमैया, लेकिन ओकर धर्म ल नष्ट मत कर। अरे वो आरती करत, ततकी जुवान हाथ जोड़ के खड़े हो जा। अब कमाल के रे महाराज, मैं खाता रही। भोजन ल मना थोरे करत हे भगवान, कम से कम आत्मा ल साफ रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओतको नी करे। हाँ, मन में, हाँ, कपट हे तब कइसे करबे? मन में छल हे, पति अउ पत्नी में प्रेमे नहीं हे। आजकल तो ज्यादा बढ़ जात हे, कलयुग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कलयुग में अब्बड़ तमाशा हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी जरूर हो जात हे, शरीर के बात हे, लेकिन मन ह मिलत हे, नी मिलत हे। वो 2 महीना नी रहे, तलाक, तलाक होथे। एक झन छोकरी हा नवा नवा शादी हो रहिस गा, अउ नवा नवा शादी होइस त करवा चौथ आ गे। आजकल तो उपास धास घलो फैशन हो गे आजकल। ओकर मन नहीं हे तभो ले दूसरा रहाथे त अपन हावे, दूसरा रही त ई लुगरा नानही कही। उपास रही गे बिचारी करवा चौथ, अउ करवा चौथ उपास हे कहिके नावा नेवा नी कहिके ओकर घर वाला स्कूटी गिफ्ट कर दिस। स्कूटी गिफ्ट करिस नी, खुश हो गे आई। हमला बड़ प्रेम करथे दाई। आज उपास रहेन करवा चौथ ते हमला स्कूटी दे दिस। बिहान साल फेर रहिस करवा चौथ हो। इतिल देखना वो, अंतेल देखथस। इतिल देख दस समझ में। बोल बता दे तोला कहाथे कर। कथा म ध्यान रखो अंते नहीं। अब करवा चौथ रहिस त पहली साल उपास रहिस त स्कूटी दे दिस, दूसरा साल फेर उपास रहिस गा। उपास रहिस त ओकर घर वाला कथे, "ए दारी बैलेंस बिगड़ गे हे वो। अब ते का मांगबे मांग ले भाई, मैं दे दूं लेके समय में।" त ओकर घर वाली पूजा पाठ करिस अउ कहे लगी, "अगले साल ते स्कूटी दे रहे महाराज।" हव। अब ये साल मोला लुगरा नहीं चाहिए, न गहना गुठा नहीं चाहिए, न सैंडल वैंडल नहीं चाहिए, है नहीं? सबो चीज तो हवे मोर कर, त का मांगबे त मांग ले न भाई, मैं लेके तोला दे दूं। त स्कूटी त ले डारे हस, कपड़ा लत्ता सबो हे, पैसा कौड़ी घलोक हवे, गहना गुठा घलोक हे, त का देंव कथे, तोर मोबाइल के पासवर्ड ला दे मोला। अब फंसे त रहा बेचारा, ये दे दे, हरे, खोल दिस गा, सबो चरित्र सामने आगे। हाँ, छोकरी अउ छोकरा तलाक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शादी होय हे त पति अउ पत्नी में पर्दा हे त फेर का मतलब? कइसे? जे पति अउ पत्नी पासवर्ड रखत हे ना, समझ जाओ, ओकर मन में कपट हे, जरा। हैं? सात जनम के कसम खाय हे ते, इति गाना गात हे, सातों जनम, अउ तोरे के जनम में कीरा परत हे। त का मतलब हे? पति अउ पत्नी में पर्दा च नहीं होना चाहिए। त गा, आधा अंग के मालिक नारी हरे, अउ आधा अंग के मालिक पुरुष हरे। अउ मैं तोल पासवर्ड रखे के मतलब हे? कोनो कोनो राखे होते खोल देव आज। सोच भाई, मैं बता देत हंव। पति अउ पत्नी के मोबाइल हे, उहीच में झंझट होथे आजकल गा। ये कहाँ कहाँ मोबाइल आगे दादा, सब तमाशा हो। आधा रात में टूरा मन घूमत रथे। हेलो कथे, प्रधानमंत्री ज्यादा पावर वाला हे। गजब बेइज्जती है। जेला सुते के समय नहीं मिलत। यही तो सब दुख के कारण हे। आज दुनिया बिगड़त हे, एकर कारण का हे? ये विज्ञान हे, उपयोग करे बर जरूर हे, लेकिन हमन दुरुपयोग करत हन। वहाँ देख ना, अइसे टांगे हे तेला। ये कैमरा चलत हे विश्व भर। तुहरे मोबाइल में पहिली डरवा दूं मैं, ओला बंद कराओ। अब सबो झन कर मोबाइल हे, हमरो मन कर हे अलवा जलवा। हम मन इसने करन तुमन ला। तान हो गे कथा। नहीं गा? आय त भजन कर, मोबाइल बंद कराओ दाई हो। ये कैमरा चलत हे विश्व भर, तोरे त मोबाइल नहीं, गांव कोंटा कोंटा म चल दियो। त विदेश के मन देखथे सब यूट्यूब ला, त हमन ला, है नहीं? चलो ताली बजा के भजन करो। जो